जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। त आज के ब्लॉग में स्वागत हे। त महतारी बेटी मन अभी 7 बजे, ओकर बावजूद भी नहीं उठे। मैं उठ के रेडी हो गए, जब हिल जमहावत हे। कैसे? हाँ, त रेडी हो गई। कहाँ जात हे? कहाँ जात हे? गोड़ हाथ हम फ्रेश हो के हवन। हैं? लइका ल जा चुपरते उपरते कुछ हे करते तेन मत है जगह। कै बज गे, नहीं पूछे हैं? कै बज गे? 7 बज गे। अउ का कहत हस वो? कतका टाइम हो गे? 7 बजे थोड़ी, 7:30 बजे। 7 बजे, आन दिन 7 बजे कहत रहे, अब 7:30 बजे कहत हस। कुछ भी बहाना मारे बर तोर। कल 7:30 बजे नहीं सेके। कहाँ? 8 बजे तक सेकइसे। 8 बजे तक सेकइसे, हाँ। ले सेक डर, सेक डर, सेक डर, सेक डर गा तो लइका ला। सुबह सुबह इतनी का करत हे? चला न, कुछ खाना पीना नहीं बाचे रात कन के? हैं? त रोटी कल कान नहीं बनाए हे? रोटी कान नहीं बनइचे? हाँ, त आ देख ना, अतका हे के बिही खाए, बिही देखत हे। आ एती आ, देत हे तोल बिही, आ गा। आ, आ न एती आ, आ खाबे, फ्रिज में माड़े हे। यही के नहीं खाओ। सुबह सुबह कहानी। कौन मैं है? मैं पिहा अभी। तह जबरन एती तेती करा थे, सेकते त का होती जब लइका ला, हैं? अउ का सब्जी बनात हे तह आज? चुरचुटिया आलू। गरम पानी। गरम पानी ल का करबे तह हो? हैं? का पता संगवारी हो का करही गरम पानी ल। चलो एकरे मन से पूछथन। महतारी बेटी बहुत ही मन नौटंकी करथे आजकल। कैसे करहू गरम पानी ल तुमन? तभी पीबे तय? हाँ। कौन सा गोली? खाली पेट के ला? खा, खा, खा। सूजी लगे हे त कल कैसे लगत रहिस हे आज दिन भर? अच्छा लगत ना? बात नहीं करच? पीना लेती भूख म आदमी मर जही तैसे लगत हवय। हैं? कैसे? आने मम्मी ले आ। का मम्मी ले आही? आने मम्मी। काबर? जवान लाही करही, मैं सियान हो गई। त तहूँ तो 7 बजे उठत हस, कैसे का? हैं? वो जल्दी उठी। आने मम्मी है। त आने मम्मी ले आही। खर्चा ल पुरो डरबे, आने मम्मी ले आ कहाथे। हैं? कैसे गा? मैं कहाँ खर्चा पुरो हूँ? मैं कहाँ खर्चा पुरो हूँ? तबे त कहाथे। हो गए, रेडी हे। करे रे, बरस उरस त हे। संगवारी हो, पूरा लालिन हो गए, जब से आए तब से अपन बरस उरस ला करे नहीं, अब तक रेडी हो जाती जगह, रोटी बन के चूर के तैयार हो गए। कैसे हो, नहीं खावच? लगत हे पापा ओदे धरत हवे, तह मोला मत बलाए कर भाई, जबरन के जबरन, टाइम पास। काला? देख दे, काला, काला। बता ना, काला। ये पानी दे में डाल दे। कैसे? ते पिया नहीं। तभी तो नहीं पिया, मत पिया, ऐसे कहे। हाँ, तभी तो ते पिया, पिया के कहत हस वो। तो डाल के रख दे रही ना, कहूँ नहीं रही बेटा। ये कैसे टूटथे ते, बता तो। ये तो ऐसे। देला कहत हे, देला मैं, देला। मुंह ले देखा कैसे करत हे। हे, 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 हे। मैं का जानूं कैसे टूटथे त। देख नहीं टूटे त। देख। नहीं देखा मैं, चलो। नहीं त कमउआ कहा, ठीक तो कहा रहे रे, खुड़बुड़ ला कैसे नहीं करही, लइका डराही नहीं। हैं? जाना रहिबे, धान धरा तो हूँ। नहीं, ओहे से, एहे का डर रहेगा, ओकर टेंशन मत लेते हैं। संगवारी देखा, लइका ल कौआ उआ के कहत हे, एकर बर एकर झपोलिया में हे त कौआ कहाँ आही, हैं? लेकिन ओहे कुर्सी लइसे रखे हवय ओकर तीर में। दवाई पीही त अभी रोही। चलो, चलो भाई। सकेलना उकेलना हे फटाफट गा, अउ बाकी धान कटवा के लाए तेनो ला। चुक्की टाइम में आही, त हो गे, चल जल्दी खाना निकाल। का चावल बनाए हे, कुटवाए वाला ना? त सोसाइटी के? हाँ। तो शाम शाम के ओला बना सके रखे हस वो? तो उही बांट के दे, कुकुर ला दे ना, खान काही। तो एती चलो देखो संगवारी हो, बेचे तुरंत धान भरत हे ना, धान कटवा के आए हन, सामने में पड़े हवय धान मन ह। अब पता नहीं ये फुलके बिचारी का करत हे, लइका ल नहवइस खोरवइस हे कि नहीं, अतका एकदम कम धान होय तइसे लगत हे ए साल। उतरत नहीं हे धान मन ह। तुमन कमेंट करके बताहा संगवारी मन ह, जे मन के जादा धान होत होही, एकड़ पीछे कतका कमात हे, तेला वेला देखत हे। ये लइका के काजर उजर करे वाला, ए, रोवा रोवा के तह कर। जल्दी जल्दी। त पानी ल पी, ठंडा होत हे तो रो दे। पताल वताल के मत गुड़, जबरन के जबरन चटनी वटनी बनाए रहते तो ठीक लगे रहतिस तैं हा। भाई के मिर्चा विर्चा तले नहीं है, का दो ठो मिर्चा तले हवे तो मिर्चा ला। हाँ, तो कच्चा मिर्चा बस धर के लेके आ। या संगवारी हो, एकदम अभी जस्ट काम बुता करे के बाद, इतका वो बगल वाला कट्टी मन ला करे के बाद, अभी भी पापा ह एती काम करत हवे, वो दे बचे रिहिस ते धान मन ला लावत हवे। चल खाथन अभी दोबारा भात। मझनिया के बेरा कहाँ जा सकता है अभी वो? मझनिया नहीं, सांझ हो। सांझ के बज गे दीदी, सांझ होवत हे। 3 बजे। अउ आजकल कान न का हिस्ता यहाँ केला तोर कनिहा कुबर नहीं टूटे? टूटत हे। हैं? फोन लगाओ डॉक्टर ला। हैं? नहीं। त? वो नहीं ना खाए। त कोन न कइसे? पापा। त तैं कइसे कहा थे अभी कनिहा कुबर टूटत हे, अतकन न का हस के हे त? हर चीज में हवेच के दे, होती फेर कहाँ घूमत हस? हैं? कइसे करबे? हैं? पीबे? जा, जा, बड़ा। कहाँ चल दे रहे थी? फोन लगा के तल पूछ पूछ के आदमी परेशान कर डरे छो। फोन लगा थे कौन ननकी में? त 1 घंटा मावत हस। ते नहीं निकाले चार्जिंग ला। तो चार्जिंग मैं कहाँ देखे हूँ, चढ़ी तो पूरा निकालूँ ऐसे कहा तो लइका उनके पूरा कपड़ा उपड़ा धर के आत हस। पटिया उटिया के मस्त रखबे। सब हो गया, उड़ा गे रहितिस मोबाइल। तैं उड़ा गे रहिते, मोबाइल ह उड़ा जही तोर बर। त चार्जिंग फुल हो गया है। कुछ भी कहि देबे तैं ह। रिचार्ज करे पैसे च नहीं, त कहाँ के रिचार्ज करबो? ए देख, एहू कहाथे, मोरो कति ल देखा पापा कहाथे। त एकरो कति ल देखा देथंव। क्या हो गे बेटी, तैं फुल मस्त सो, कोई टेंशन मत ले। यही चीज कुर्ता। रखे हुए कहा था ना, खिलाओ। सुता दे। त दे न त कहत हव, अम्मा हाथ ला काट डरिस, तेन म तैं जल्दी जल्दी बाजी नइ जानस, कइसे त तैं देख के नइ बोलते संगवारी हो। हमर अम्मा हाथ ला काट डरिस, बिचारी जादा नइ कटाए, तइसे लगत हे। ओ, ओतका अकन ह कहाँ कटाए हे वो, तहूँ ह माता राम। त तैं एकदम अभिच्चे काकर बर बनात हस एला सब्जी ला? अरे, कुल्हा कहिके वो। एले धर तो देला। एती कर, एती त कर। संगवारी हो, डॉक्टर आहे, मलहम पट्टी करत, अम्मा के हाथ ह कटा गे दे, करेला चुनत रहिस त। करेला तोरे बर तो चुनत हो। अउ बने चिपकही धन, बोरोलिन म नइ चिपकय। ओ सब चिपक जही। पट्टी मैं करत हूँ ना। दरद के गोली दे देबे डॉक्टर। दरद के कल के डॉक्टर खुद देखे गे खाते छी। ये एला करना बेटा देला। अरे तैं रुक तो रही, मैं बनात हूँ ना भाई, तोला का दिक्कत हे? कतेक पढ़े त डॉक्टरे कोर्स करे तइसे लगथे। ए, तोर कोर्स करे, तोर। पाते त कहत हव को दूसरा काम नहीं, आदमी के थोड़ा बहुत एती तेती, हैं? ओ तो कोन पहा के बोले तेला, अब कल पता चल जही, वीडियो बनाबो तेमा नामकरण म। संगवारी हो, कल वीडियो डालबो हमन ह, हमर बेटी के नामकरण कल नहीं परसों, तो ब्लॉगिंग ला तो देख ले हा। ओती देखते हैं लइका ला। देख ओती अम्मा के हाथ कटाए तेल जा ठीक से कर।